हे भगवान जी, हे तुलसी माई, हमार घर परिवार सब ऐसे ही खुशहाल रहो। तुलसी माता हर घड़ी तार पूजा करी ना और अपन मातारी मन ले बनी। हे तुलसी माई, हमारा घर में हमार सुहाग भाग हो। हाँ ये तुलसी माई जल्दी हमार कन्हैया के गोद भर की घर में आओ, एकदम बड़की मम्मी कहत खान। सुना ना कहनी कि चूल्हा वाला पोत देले बनी, टेंशन मत ला, ठीक ना? काहे के रौरा पोत देनी, हम जाके ना करती ना बनैती तनी पूजा करे में देरी आंख लाग गइल हटे तहार। हम गई नहीं फिर के बड़िया ना खोलवैनी, कहनी बबुआ जी कितना दिन पे आइल बा ना आ का डिस्टर्ब करी। हाँ यही के मारे ना खोलवैनी के बड़िया। तू टेंशन मत ला, चूल्हा पोत देले बनी, चाय बना के बूढ़ी के दे देले हैं कि कल से का तिल लगा जी। हां तू तो जानते बालू, सुबह उनका के ना मिली तो लगे काहे करे। उनका ई थोड़े नहीं के मतलब पूजा पाठ से मतलब नहीं के, खाली पेट पूजा से मतलब बाटे उनका। जा दे दीदी जी, मम्मी जी के हुए स्वभाव बाटे तो उतने वहाँ के बुझाला उतने करी ना। देखिए नौरनकिया पका का लागल बन दुनिया करौरा काले से हम देखा तनी रौरा को छूट गए सेंदूर के काहे खातिर रौरा थी कोई नहीं हो रहे दे अपनी का बनाई छे के बताई ना। कोनो बात ना, वो तू करा चाहे हम करिया। जा गइलू तो कतना हमरा के आराम बनता तना दिन हमरे के मजली के न करे के परत रहल हटे। हां कोनो बात नहीं के, चला तू कर, दाल बना दो, भात बना दो, चोखा बना दो। एक में चोखा बनी। हां हाँ और रोज रोज पकौड़ी आ हई एकदम माथा अथु हो गइल बाटे। कितना अच्छा दीदी जी बानी, बतावा दोसर गोतनी रही तो खिसिया जाइत कि मरद आइल बता दिन उगला ले सुता किया कहनी कि 4 रोटी बना दी हो। अच्छा 4 रोटी बना दे। रतिया बनावे मुर्गा संग खाली हन बूढ़ी। हां गरमा दे हम मुर्गा ना। हां ठीक बटे ओ ना मन ना करी छुए के तू मन छुए हम गरमा दे। कही होला रानी रे के रौरा मुंह के बातें छीने दीदी ना नहा धो ले बालू ना, तू नहा धो के पूजा कर ले बालू। अभी हम जा दे रे देउआ के कह दे मम्मी जी के चूल्हा में खाना बने तो ओमे ध के रौरा गरमा के खा ले हम। अच्छा हम नहाइए ले, लेकिन कोनो बात ना, बारवा नहीं की धोले हम हथू कर लेते नहीं। अब तू नहा धो ले बालू तो मत बैठई हा, ठीक बटे। का जने का करत ऐसे नहीं करी कि अपना मने बुझेबे ना कल त बूढ़ पुरानिया को सास बाड़ी त का हो खाना ना बनल। आय ई आदमी खा ल ना, घर में बूढ़ पुरानिया को सास भी है तो तोने की कुल चिंता नहीं के कब खाए के देवे के चाहे कि ना चाही। कहां नहीं पूजा को के रौरा के त खोजे त नहीं। खुश रह, अभी खाना नहीं के का बनल बनो तो रुतन से अबेर हो गइल त तनी आटा सानी देले बनी, रोटियां बनावे के बटो जा तनी बना दे तनी। कहियो तार ऐसन होई तो से कराहे खाना बन। अभी के करा घर बाकी होई अभी ले खाना बनैले ले बताओ ना। हैं एगो सीख ले उठ के आ नहा के घर घंटी डोलावे के पूजे ले पेट भर जाई। ए मम्मी जी बताई पूजा पाठ कइल खराब बात हटुए, भगवान के नाम लियल खराब बात ह। पूजा पाठ कर आ बगल में छुरी रखल रह, सास के हतनी खाए के पूछबे मत कर। काहे हम पूजा पाठ ना करत रही तो हम नहीं के जिंदा, हमर बाल बच्चा नहीं के। हम तो आज तरीके ले अगरबत्ती ना देखैले हन। पूजा पाठ करत आई जा ऊपर ले देखावत है पूजा पाठ करत नहीं, भीतर ले छुरी रखल तो ने तो चाहत हो जात बुढ़िया के खैला बिनु रख के आ मुआ देही बीपी लो करवा दे। तनी मम्मी जी मालिक की रौरा मन ना केला पूजा पाठ करके, अब हमार मन तो भरबे ना करे, मर खाऊ के मनवा ना कर रखा ना तो का करी ना करी। गलती बात कर देले बनी। एक तो गलती बात नहीं को कर, पहले सुना से कराए उठ के आ खाना बनावा, पहले हमरा के खाए के दे दा, ओकरा बाद में तू अपन पूजा करत रह। हम तरह का ना बोले जाई 12 बजे ले पूजा करत रहिया। का हो गई मम्मी जी? अभी ले हमरा खाए के बेरा नहीं के भइल मम्मी जी अभी 8 बजे तब रति के मुर्गा बचा रहा हमें कनी दलिया भात बना लिया, तब बूढ़ी के 4 रोटी सेक लिया, सेक के दे दिया, मुर्गा खा ले रहुआ। तो 8 बजे तारे जन में 8 कम बजे तो हम 6:30 बजे खाना खा लेबे नहीं। आ जाए दी तनी नया नोहर भी आइल 8 बजे 8 बजे गांव में के मेहरारू कितना दोहरावन करत हुए सन। आई हो दादा आ तो लोग के करे नो के इति नहीं के फेरा। आ जाए दे मम्मी जी रवा भाग मनाई रवा पूजा करे वाली ना उतरनी, हमहू पूजा करे वाली ना उतरनी, छोटकी पूजा करे वाली उतरल बिया के घर में तनी सन से बरकत होई। अरे चुप न रह, पूजा कइले ढोंग नु बा हो, दुनिया के देखावा चला पूजा करतनी आ सास ससुर के गाड़ी दा मरद के केनो इज्जते मत कर। ह का एगो गांव में उठल बैसे ले लेके का हुनको पता ही बिया का तो काल रजिंदर के शिव चर्चा कर चलतिया, मरद के रोज नतिया गाड़िए देतिया। तू का काम के शिव चर्चा मम्मी जी का है ना हमरो के सब कोई शिव चर्चा करेला, मानो तनी हमरा के ना करे देहनी। अब ओकर मन बता करे दी जे करे में राई में चुपचाप जौने बनल मारे भात बनल लेके आओ जल्दी। मुर्गा ना खाइब? खाइबो ले लेवा हो खाइब ना लेके आओ भात लिया ना
भात लेके आओ, रोटी बाद में बनाई है जब तक खा ले। इनका ढीड़ के आगे कुछ ना आती ठीक देखो ता ना दीदी जी कैसे यहाँ के करत भाता बनल बा ना, भाता बनल बा जा द निकालो मुर्गा लेके जल्दी जाई खा लई। एगो आदमी के खाए बना इना खाए त मांग पक बार नोच दी ना रहे दी बचिया। बताई तो भगवान के बारे में कैसे उल्टा सीधा बोलत तनी यहाँ के। ले भाता निकाल के ले आवा त जल्दी। हम जाई मुर्गा ढकले बनी उजी के से लेके दे दी हमका के खा लो पहले। धनिया के फोट के अब कह तनी सनेहवा से के चटनिया पीस दे, ठीक नहीं लागेला हो। टमाटर हले ही बाटे, धनिया के पत्ता मरचा आ टमाटर आ लहसुन डाल के पीसा देला कितना अच्छा लागेला। माई न एक जगह पर ए माई खाना कत ले रहलिया। अरे अब एक जगह पर धर के अब मार घर देखत ई बैठ के लूर बात तहरा रे हेनिया न के बैठ रे बैली पहिला सरा जे कि ना ना तो ओकरा पे मत बैठिए गोभिया पर। तोरा बैठे खातिर खेते में मिलल ना सुन ना चटनी खातिर आई रही खोटे खातिर केला सार दिलक हो कि एक जगह धके डाल देले बई बियावा त का करबी हैं। आ ओनिया के जमला ही नहीं खे ना रे यो माई एकदम अति क के रखले बियाई हो। ए माई का हमर बिया ना होई बिया होई तरा अभी से बिया करले मन करे लागल। हमर सहेली के बिया हो गेल कि ना। आई हो दादा कौन ऐसन बेटी हो बेलज होई कि अपना मातारी से कही कि मैं हमर बियाह ना होई हैं। अरे हमनी आज तक ले बाप माई से हमनी मुंह खोलले ना रहनी है तोरे से नु कहत नहीं कि केहुआर से कहे जाता नहीं है ना। अरे माई लाज लागत तो लाज लागता का भइलो काहे मारता हो बा अजी चाची जी का कही हमर धनिया सार गेल ना हो नहीं खिला सारा जानतनी का कहतिया हमरा से कहलो नहीं खे जाते ऐसा कहतही बिया कहतिया ना कि माई रे हमर बियाह ना करबी। अब बताई तनी अरे बौराइल बड़े का रे लेके कोनो के भगवे का ये बतानी नहीं ऐसा बेटी जमल ऐसन जी तो भागे कोई तो तार से बताईती के टाइम हमर बियाह क दे भागे लेके भाग जाई देखा सुने हवा के माई सुना ना ई बताई हुनकर विरोधी के नातिन संगे रहतिया जान जी ज्योतिया संगे बहुत ज्योतिया खदमड़ हिया बतियावतिया ना वैसे ही हो बतियाई। हां आई हो रा मामा फोन करता त ये पर फोन आवता जो एक कोने तनी टमाटर रख ले बनी मिठाई लहसुन खोटली जाके खेत में से जो फिर पिसरा बुचे हमो खाइ तो रखी आई एक कोने का हम कहीं जी चाची जी देखो तनी आजकल के बाल बच्चा ला जा तरह से तनकिए जी। अरे बाल बच्चा के भरले मुंह कहतिया कि ए माई बियाह ना करबी आ ये कोने एगो हमनी के रही जा उ कुल बात छोड़ा हमारा घर के लखठा सुनाबू त तारा इथी हो जाई हाथना बेरा हो गइल अभी लेनु खाना नहीं किसन बनाइले जान जाए जी। अरे का कहबू खेलवाड़िया एगो बिया विधि काही आइल बिया नहीं की हां उ आइल बिया त पूजे पाठ करे में लागो रहती है 12 बजे लोकर पूजे पाठ नहीं के होत आ ई बिया तेकरा के जानबे कर 8 बजे ले सुतिए के उठेले तो धीरे धीरे सुहुर करत रहेले। अजी तरोबा घरे खाना पीना नहीं के भय हो ख बनले आ पूजा पाठ में अभी भिड़ल बई जा उहे त हम कनी त पूजा खाए के दही पूजा पाठ कर जा मत खाना बनाओ जा तो को मुंह में आ पेट में खाना चल जाई। हमरा खी से बड़ा बरफ गुल बकने जान एतना ना एकोनी के मन बिगड़ी बाइसन एतना ना नु का कहे के जान जा का हो कहाँ बालू पानी उनी ले आईबू लागत आज खाना वाना ना मिली का जी आज खाना वाना ना देबू यही तरह खियले बिना रखबू काम खाना दिया ना दी बताई तो ऐसे ही घर चलेला का और अपना माई के समझाई कि ना समझाई का हो गेल माई में ई बताई कि नी केतनो सक रहे जागा तटे कतनो उहाँ के सेवा टहल करत आदमी तब उहाँ के हर घड़ी हल्ले गुल्ला करत रहतनी घर में हल्ला गुल्ला कले से लक्ष्मी के बास ना होला। अच्छा जाए द माई बोलिए दहलस दुगो बात तो के ना माने के चाही दिल पे लेवे के चाही आपन तोहरा जौन काम बा अपन तोहरा काम करे के चाही अपन काम तो करते बनी बताई हम पूजा पाठ करते तो वहाँ के वहाँ खातिर दुख बटे कहतनी कि घंटी डोलौला से ना होई हाई कल से हम तो आतना दिन से पूजा नहीं करता हम नहीं रहत यही तरह भगवान के बारे में कहल जाला जी। छोड़ा ज्यादा उकुल ना सोचल जाला हम बानी ना हम तोहरा के इतना मानत तनी इतना करत तनी बताओ माई दुगो बातें बोललस त माई के बात के दिल पे मत ली ह अब कतना तू मानला कि संस्कारी बालू पूजा पाठ हर चीज करतलू लेकिन वो पहले के हैसन जानते बालू बोलले वाली सन ओहनी के मुंह चलत रहेला त माई के बात के ना अनुमक मनी बताई तो नहाइले रहनी है कनी मम्मी जी मुर्गा अपना से रातन से गरमा के रोट के खाली कहते ना तू ही देबे जान जाई हमरा के अच्छा ई कोनो बात भइल
तो अपना माई के एक बार समझा नहीं की सकत तो कि हाँ रे माई ऐसे ना करे के चाहिए। जायद तू अपन करम करम माई भेटाई तो हम समझा देब कि देख माई हमार मेहरानू के मत उतना बोलल कर आ मान ला समझा दे प्यार से ओकरा के जैसे जैसे कहबी वैसे वैसे करी। लेकिन वो तनी हिया चरफ फरफ बोलबे करे ले जानते वालू हमनियों के ना चलेला ओकरा आगे। लेकिन हम समझाई माई के आ देख बात के बुरा मत मनी है। 50,000 रुपया अकाउंट में हमारा आ गइल बटे। ऊ कैसन पैसा कहाँ से एगो है गेम चलत बाटे वही गेमवा में खेलत रही लगैले रही आइल बटे के खाली 50,000 रुपया। ये तो सही में ना ये भगवान जी ये कहाला केने बारू सरे आवा तनी मम्मी जी हाला कइले बनी ज्यादा समझा दे वो करे के हाला ये मत बात के कर। खैले बानी तीसर के बार में कुछ बार है दसन का माई अरे बाबू बैठ आइयो दादा बुझा तो चक्कर हमरा आ जाई रे दादा। आइयो भाई का होले ढेर एगो लेट कनी के खियावत ऐसन हमरा के आई बरा दुए बार खैले बानी कुछ बात दे रे भुजो जो बउए भात उत नहीं खेता आय दुए बेर खइले बाली। हां तो दू बेर कम कहला माई तू हूं गजब बतियावेली। अब दिन में 2 हाली खाइए ले लियो अब कतना खइली। अरे हम दिन में 4 हाली खात रहनी जब से आइल भी तोर मेहरारू ना से करा है बनावतिया आ ना से करा है खाना देती हमरा के खाए के। सुन नी रवानु हां कोई गोतिया नहीं सुन त ये न कहे कि पतोहिया उनकर पेटवा दागतिया। अरे खूब तनिया लोग के गोतिया नहीं के लाजबा हो लाज रही त देतू ना तू अभी ले तरह सुना तो जाई के घर में कुछ लिया के दीही। खिसियो मत जाए दे अभिमान नहीं। खिसियात बनी हमारा निहन सास भी तब बर्दाश्त कर लिया। बतावा हो हमारे सब धन हमारे सब कुल कोइल हमारे पे रोब चलावती तो अभी तू ये हाली खाइले बेर तो कम करतनी मम्मी जैसे कहतनी हमरा के हम ना बोल जी बतियाई रौरा अपना माई से संभार जा बच्चे संभार जा बुझा गुल ना ज्यादा असही प्रेशर देबी ओकर दिमाग एकदम देखते वाली टेंशन में हो जाता टे कम तनी बोलो करा के ओकर प्रेशर में दिमाग होता है हमारा को प्रेशर में डालतिया सोचती तो बुढ़िया के 1 हाली के 2 हाली के खिया के आ बीपी लो करवा के मुंगा दे उ ई सोचतिया जान जो ज्यादा हमारा पनाज बा न हां ना तू मेहर आइल बे तो तू हो बिगड़ गइल बड़ कहता तो 2 हाली कहले बड़ तभी कमे खइले बड़े हम देख ले ओकर ले हमारा के जन्म देले बनी हम काहे के बिगड़ जीबे ओकरा के चबेनी ओबेनी मांग के ले हम खाई दादा दहो कनिया ठीक बाटे। अरे दे दहो खाए के ना तो हमारा पर खिसियाते रहो। नमस्कार प्रणाम हम किरण सिंह हमने अपन टीम में हमने के पारिवारिक वीडियो अच्छा लगता है दिल से लाइक शेयर कमेंट करते रह जाइए सबके साथ वीडियो बाय बाय हो गई।